एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। भारत ते आस्ट्रेलिया ने आतंकवाद दी कुसै बी किस्म जां रूप दी सख्त निंदेआ कीती ऐ, जिंदे च आतंकवादिएं दियां कुल संसारी सतह दियां गतिविधियां बी शामल न। दौनें धड़ें किट्ठे रलियै कार्रवाइयां करने पर रजामंदी जताई ऐ। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे भारत यूरोपी संघ बपार ते प्रौद्योगिकी काउंसल निग्गर भारत नार्डिक बाल्टिक 8 लेई नमें मौके पैदा करी सकदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें ओडिशा च नमें भारत लेई नमीं शिक्षा विशे कन्नै राष्ट्री शिक्षा अभियान दी शुरुआत कीती। जम्मू कश्मीर प्रशासन नै आतंकवादिएं कन्नै सरबंध होने दे आरोप च इक डाक्टर ते इक पुलसकर्मी सनै चार सरकारी मलाजमें गी बर्खास्त करी दित्ता ऐ। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। शुक्रिया विजय। भारत ते आस्ट्रेलिया ने आतंकवाद दी कुसै बी किस्मै जां रूप दी सख्त निंदेआ कीती ऐ, जिंदे च आतंकवादिएं दियां कुल संसारी सतह दियां गतिविधियां बी शामल न। दौनें धड़ें किट्ठे रलियै कार्रवाइयां करने पर रजामंदी जताई। दौनें मुल्खें क्षेत्रीय ते कुल संसारी बेहतरी ते खुशहाली लेई क्वाड गी मजबूत बनाने दे ध्येइये गी फी पक्का करदे होई हर चाल्ली दे आतंकवाद दी सख्त निंदेआ कीती। भारत ते आस्ट्रेलिया बश्कार अतरू नमीं दिल्ली च लग्गी दी मंत्री सतह दी बैठक दे बाद जारी इक सांझे बयान च आखेआ गेआ ऐ जे दवै धड़े कूटनीति, रक्षा ते विकास दे क्षेत्र च असरदार ढंगै सिर कम्म जारी रक्खने लेई पूरी चाल्ली दृढ़ संकल्प न। दौनें मुल्खें आतंकवादिएं दिएं अंतर्राष्ट्रीय गतिविधिएं समेत हर चाल्ली दे आतंकवाद दी सख्त निंदेआ कीती ऐ ते एह्दे खलाफ किट्ठे रलियै सख्त कार्रवाई करने पर सैह्मति प्रगट कीती ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आस्ट्रेलिया दे अपने समकक्षें रिचर्ड मार्लेस ते पेनी वोंग हुंदे कन्नै नमीं दिल्ली च 2+2 वार्ता दी सांझे तौरा पर अध्यक्षता कीती ही। भारत ने ओह्दी जी20 अध्यक्षता आस्तै आस्ट्रेलिया दे समर्थन दी सराहना बी कीती। सांझे बयान च दौनें धड़ें कुल संसारी मुद्दें, समुद्री सुरक्षा, सतत विकास ते 2030 ब'रे दे एजेंडे ते स्वच्छ ऊर्जा दे क्षेत्रें च किट्ठे रलियै कम्म करने दी वचनबद्धता प्रगट कीती। तोआईं इजरायल च गाजा आसेआ जालमाना हमले खलाफ इकजुटता प्रगट करदे होई लोकें दी सुरक्षा सनें अंतर्राष्ट्रीय कनूनें दी पालमा पर बी जोर दित्ता गेआ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें मेद प्रगट कीती ऐ जे भारतीय यूरोपीय संघ ते आर्थिक सांझेदारी समझौता वार्ता तौले गै संपन्न होग। उनें आखेआ जे भारतीय यूरोपीय संघ बपार ते प्रौद्योगिकी काउंसल निग्गर भारत नार्डिक बाल्टिक 8 लेई नमें रस्ते खोली सकदी ऐ, महत्वपूर्ण प्रौद्योगिकिएं पर सैह्योग करी सकदी ऐ ते सप्लाई श्रृंखला दे नमें सिरेआ गठन गी बी यकीनी बनाई सकदी ऐ। ओह् अज्ज नमीं दिल्ली च दूए सीआईआई इंडिया नार्डिक बाल्टिक बपार सम्मेलन च बोला करदे हे। विदेश मंत्री होरें इस गल्लै पर जोर दित्ता जे भारत दा प्रतिभा पूल, डिजिटलीकरण ते स्टार्टअप इकोसिस्टम, ई-गवर्नेंस, डिजिटल नवाचार, सप्लाई चेन प्रबंधन ते होर दुए उद्योग बाल्टिक क्षेत्र दिएं विशेषताएं कन्नै खरी चाल्ली मेल खंदा ऐ। उनें गलाया जे नार्डिक बाल्टिक 8 देश सांझे तौरा पर 2 खरब अमरीकी डालर कोला मती दी अर्थव्यवस्था दा प्रतिनिधित्व करदे न। भारत च बपार ते रास पूंजी लाने दिएं बेशुमार संभावनाएं आली बक्खी इशारा करदे होई विदेश मंत्री होरें आखेआ जे भारत ने 2030 तगर 450 गीगावाट दी नमीं ते नमींकरणीय ऊर्जा क्षमता कायम करने दा महत्वाकांक्षी लक्ष्य तैऽ कीते दा ऐ ते औंदे ब'रें च भारत दे नमींकरणी ऊर्जा दे क्षेत्र च 200 अरब अमरीकी डालर रास पूंजी दे आकर्शत होने दी मेद ऐ। उनें आखेआ जे खाने पीने आह्ले समेयान गी डब्बा बंद करने दे क्षेत्र च औंदे द्हाके च 33 अरब अमरीकी डालर आकर्शत करने दी क्षमता मजूद ऐ। केंद्र सरकार दिएं योजनाएं दा लाह् मुल्ख भरै च योग्य लाभार्थिएं तगर पुजाने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जंदी 15 नवंबर गी झारखंड थमां विकसित भारत संकल्प यात्रा गी शुरू करोआया। एह्दा मकसद लोकें गी सरकार दिएं योजनाएं ते कल्याणकारी हीलें बारै जागरूक बनाना ऐ। जनजातीय गौरव दिवस दे मौके पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विशेष तौरा पर तैयार आईईसी गड्डियें गी झंडी दस्सियै रवाना कीता हा। विकसित भारत संकल्प यात्रा दे तैह्त ग्राम पंचैतें च आईईसी गड्डियें दे रुकने आह्ली थाह्रें पर सेह्त कैंपें दा सरिस्ता कीता जा करदा ऐ। पैह्ले हफ्ते दौरान गै 203 ग्राम पंचैतें च 1232 सेह्त कैंप आयोजित कीते जाई चुके दे न, जिंदे च 1,66,000 शा मते लोकें दी आमद दर्ज कीती गेई ऐ। डोडा जिले च यात्री गड्डियें च क्षमता कोला मतियां सोआरियां ब्हालने दे माड़े चलन पर रोक लाने लेई जित्थें इक बक्खी ट्रैफिक नियमें दी सख्ती नै पालमा पर जोर दित्ता जा'रदा ऐ, उत्थें गै जम्मू कश्मीर सड़क ट्रांसपोर्ट निगम दियां त्रै बाद्धू बस्सां बी लाइयां गेइयां न। इनें त्रौं नमियें बस्सें दे कन्नै गै जिले च चलने आलियें एसआरटीसी दियें बस्सें दी गिनतरी नौ होई गेई ऐ। इस बारै साढ़े जिला संवाददाता फैयाज पंपोरी कन्नै गल्ल करदे होई जिला विकास कमिशनर हरविंदर सिंह होरें आखेआ। एक्सीडेंट से पहले हमारे पास छह गाड़ियां चल रही थी आरटीसी की। अभी हमने तीन और गाड़ियां कल मंगाई हैं, तो आज हमने उन्हीं गाड़ियों को रवाना किया है और हमारी कोशिश है इससे अलावा चार गाड़ियां आज और आएंगी। एक्सीडेंट के बाद हमने अपनी एक्टिविटीज़ इंटेंसिफाई की है, ताकि जो गलत ड्राइविंग करता है या फिर किसी के परमिट्स एक्सपायर्ड हैं या किसी के बहुत ज़्यादा चालान हैं, तो उसके लाइसेंस भी सस्पेंड हमने किए हैं। तो उस वजह से रोड पे कुछ गाड़ियां कम हुई हैं जो सही तरीके से नहीं चलती थी, तो उसकी वजह से हमारे लोगों को थोड़ी मुश्किलात का सामना करना पड़ा था। तो उसका सोल्यूशन हमने ये निकाला कि हम एसआरटीसी को हमने अप्रोच किया और उसके थ्रू हमने ऑलमोस्ट नौ गाड़ियां और ली हैं। सुरक्षा बलें श्रीनगर शैहरा दे बेमिना इलाके थमां आतंकवादिएं लेई कम्म करने आले द'ऊं संदिग्धें गी गिरफ्तार कीता ऐ। उंदे कब्जे शा हथियार ते गोली बरूद बरामद कीता गेआ ऐ। अधिकारिएं मुजब एह् दवै संदिग्ध कुपवाड़ा जिले दे बसनीक न ते इनेंगी बटमालू इलाके च बेमिना थाहर जांच दौरान उसलै हिरासता च लैता गेआ जिसलै उंदे कोला हथियार ते गोला बरूद बरामद होआ। इंदे च दो पस्तोलां ते 10 हत्थ गोले शामल न। सुरक्षा बलें पासेआ संदिग्धें थमां पुच्छ-गिच्छ कीती जा करदी ऐ। किश्तवाड़ जिले च बेरोजगार नौजवानें लेई स्वरोजगार ते कम्म रोजगार दे मौके पैदा करने लेई जिला प्रशासन पैहलगाम दे Jawahar Institute of Mountaineering and Winter Sports च संकल्प स्कीम तैह्त इक जागरूकता प्रोग्राम गी प्रायोजित करा करदा ऐ। इस बारै तफसीली जानकारी साढ़े जिला संवाददाता कोला। किश्तवाड़ प्रशासन हर एक मुमकिन प्रयास कर रहा है कि किश्तवाड़ में बेरोजगारी को खत्म किया जाए। इसी को देखते हुए डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन किश्तवाड़, डीसी किश्तवाड़ डॉक्टर देवांशु यादव की हिदायत पे किश्तवाड़ के बेरोजगार नौजवानों के लिए एक महीने का बेसिक माउंटेनियरिंग और ट्रेकिंग कोर्स कराने जा रही है, जिसका खर्चा पूरी तरह से किश्तवाड़ प्रशासन उठाएगा। ये ट्रेनिंग कश्मीर के पहलगाम जवाहर इंस्टीट्यूट ऑफ माउंटेनियरिंग और विंटर स्पोर्ट्स में कराई जाएगी। हाल ही में किश्तवाड़ के सिंथन में स्नो स्कीइंग का प्रोग्राम हुआ था, जिसमें उन बच्चों को खासकर बुलाया गया था जिनको पिछले साल इसी बेसिक माउंटेनियरिंग और ट्रेकिंग कोर्स में ट्रेनिंग दी गई थी। आकाशवाणी जम्मू के लिए कैलाश नाथ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अपने गृह राज्य ओडिशा दे दौरे दे त्रीये रोज अज्ज ब्रह्म कुमारी ईश्वरीय यूनिवर्सिटी संबलपुर पासेआ आयोजित नमें भारत लेई नमीं शिक्षा विशे कन्नै राष्ट्री शिक्षा अभियान दा शुभारंभ कीता। उनें आखेआ जे इक बेहतर समाज दे निर्माण लेई शिक्षा सब्भनें शा महत्वपूर्ण ऐ। राष्ट्री शिक्षा नीति पर ध्यान केंद्रित करदे होई उनें मातृभाशा च सिखलाई देने पर जोर दित्ता। उनें आखेआ जे एह् बच्चें दे बौद्धिक विकास च मददगार साबत होग। राष्ट्रपति होरें अपने संबोधन च आखेआ जे नमीं राष्ट्री शिक्षा नीति नमें भारत दे निर्माण च महत्वै आह्ली भूमिका निभाग। टेक्नोलाजी ते संस्कृति दे संरक्षण दे महत्वै पर जोर दिंदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे भारत दा विकास टेक्नोलाजी ते सांस्कृतिक मुल्लें बक्खी झुकाव दे राहें गै मुमकिन ऐ। जम्मू कश्मीर प्रशासन नै प्रदेश च आतंकवादी गतिविधियें च मुलव्वस होने दे आरोप च चार होर सरकारी मुलाजमें गी नौकरी शा बर्खास्त करी दित्ता ऐ। इंदे च इक डाक्टर ते इक पुलसकर्मी बी शामल ऐ। एसएमएचएस अस्पताल श्रीनगर च असिस्टेंट प्रोफेसर निसारुल हसन, कांस्टेबल अब्दुल मजीद भट्ट, उच्च शिक्षा विभाग च लैबार्टरी बेयरर अब्दुल सलाम राथर ते अध्यापक फारूक अहमद मीर गी भारती संविधान दी दफा 311 तैह्त बर्खास्त कीता गेआ ऐ। इंदे पर आरोप ऐ जे ओह् पाकिस्तानी आतंकवादी गुटें दी मदाद करा'रदे हे, आतंकवादिएं गी साज समेयान उपलब्ध करोआ'रदे हे, आतंकवादिएं दी विचारधारा गी अग्गे बधा करदे हे ते आतंकवादिएं लेई रपेआ पैसा बी किट्ठा करा करदे हे। आम प्रशासनिक विभाग, जीएडी, नै इक बक्खरे पर इस्सै चाल्ली दे हुक्मै च आखेआ ऐ जे लेफ्टिनेंट गवर्नर होरें इस किस्मै दी कार्रवाई पर संदोख बुज्झेआ ऐ। श्रम ते रोजगार विभाग दिएं सचिव रेहाना बतूल होरें केंद्र शासित प्रदेश च बेरोजगारी दी दर गी घट्ट करियै इसी राष्ट्री स्तर दी औसत दे बरोबर आह्नने आस्तै बक्ख-बक्ख सरबंधत धड़ें कन्नै तफसीली चर्चा कीती। सचिव होरें सरबंधत धड़ें पर जोर पाया जे ओह् इक सकारात्मक सोच ते बेहतरीन तालमेल कन्नै अग्गे बधन। उनें आखेआ जे केईं सारे मैह्कमे कम्म रोजगार दे मौके पैदा करने लेई किट्ठे रलियै कम्म करा'रदे न। सचिव होरें आखेआ जे मैह्कमें गी लोड़चदा ऐ जे ओह् इक दूए दे बेहतरीन कम्में थमां सिक्खियै आपूं बी उस्सै दिशा च गैईं पुट्टन। उनें आखेआ जे प्रशासन दा मकसद युवाएं गी कम्म रोजगार दे मते शा मते मौके उपलब्ध करोआना ऐ। सचिव होरें ग्रामीण युवाएं लेई रोजगार दे मते मौके पैदा करने च राष्ट्री ग्रामीण आजीविका मिशन ते खादी ते ग्राम उद्योग बोर्ड दे जतनें दी सराहना कीती ऐ। जम्मू संभाग च फौज दी भर्थी रैली युवाएं गी उंदे हुनर ते पक्का धेइया दस्सने दा बड़ा बड्डा मौका ऐ, जेह्दे राएं ओह् भारती फौज च शामल होई सकदे न। एडीसी जम्मू अनुसुईया जम्वाल ते एसडीएम अखनूर अखिल सडगोत्रा हुंदा सैह्योग इस रैली दे बवस्थित आयोजन च मददगार ऐ। फौज दे बड्डे अफसरें दी मौजूदगी इस कार्यक्रम गी मता महत्वपूर्ण बनांदी ऐ। संभाग दे 10 जिलें दे नौजवानें दी शमूलियत भारती सेना च शामल होने दे उंदे जोश ते जज्बे गी दर्शांदी ऐ। रजौरी दे जिला विकास कमिशनर विकास कुंडल होरें बैठक लाइयै सरबंधत मैह्कमें दी कारकर्दगी दा जायजा लैता। उ'नें मैह्कमें गी निर्देश दित्ता जे ओह् विकास सरबंधी लक्ष्य हासल करने लेई अपने जतनें च तेजी आह्नन। उ'नें ऐह्लकारें गी आखेआ जे ओह् तैय पैमाने पर खरे उतरन ते बेहतरीन नतीजे बी हासल करियै दस्सन। उधमपुर दिएं जिला विकास कमिशनर सलोनी राय होरें नशाखोरी पर रोक लाने सरबंधी जिला सतह दी तालमेल कमेटी एनकॉर्ड दी बैठक दी प्रधानता कीती। इस मौके नशा मुक्ति पंचैतां लोआने, संवेदनशील थाह्रें पर जांच नाके लाने, नशे दा कारोबार करने आह्लें खलाफ कार्रवाइयां करने, उंदियां संपत्तियां जब्त करने ते इस चाल्ली दियां होर सख्त कार्रवाइयां करने पर जोर दित्ता गेआ। एह्दे इलावा इलाके च भंग ते अफीम दी खेती करने आह्लें पर नकेल कस्सने ते कन्नै स्कूलें, कालजें ते युवा संगठनें कन्नै संपर्क करियै जागरूकता पैदा करने पर बी टकोह्दा जोर दित्ता गेआ ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारत ते आस्ट्रेलिया ने आतंकवाद दी कुसै बी किस्मै जां रूप च सख्त निंदेआ कीती ऐ, जिंदे च आतंकवादिएं दिएं कुल संसारी सतह दियां गतिविधियां बी शामल न। दौनें धड़ें किट्ठे रलियै कार्रवाइयां करने पर रजामंदी जताई। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे भारत यूरोपीय संघ बपार ते प्रौद्योगिकी काउंसल निग्गर भारत नार्डिक बाल्टिक 8 लेई नमें मौके पैदा करी सकदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें ओडिशा च नमें भारत लेई नमीं शिक्षा विशे कन्नै राष्ट्री शिक्षा अभियान दी शुरुआत कीती ते जम्मू कश्मीर प्रशासन ने आतंकवादिएं कन्नै सरबंध होने दे आरोप च इक डाक्टर ते इक पुलसकर्मी समेत चार सरकारी मुलाजमें गी बर्खास्त करी दित्ता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।